स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। पंजी। हवे। तो एड़ी बात है। हवे। कि एक नगरी में राजा मंगल सिंह हो। हवे। जणने सोगा रावड़ा सुणगा सापे रे माथे दो। अरे। जो दो, वो मंगल सिंह वाज, दो सोगाळो मंगल सिंह वाजतो। हवे। के भाई दो सोगाळा मंगल सिंह। हवे। तो यां अफवाह हुणी घणी बो। अरे। अफवाह हुणी घणी बो जणो हम एक मंगल सिंह नाम भळे। हवे। बण है जो आपरे माथे है जो तीन सोगा राळ दिया। हवे। हमें वो मंगल सिंह वाजे तीन सोगाळो। हवे, तीन सोगाळो मंगल सिंह। हवे। तो वो दो सोगाळो मंगल सिंह हो जो बणने तो सोगा क्यों राळिया, वो कोई बास्ता लड़ाई रे मो लड़ीजियो। हवे। जो बास्ता री लड़ाई रे मो लड़ीजियो, जो बास्ता ने हरा दिया। हवे। बास्ता ने हरा, बास्ता ने आपने खोंडे रे धके लियो, बास्ता हाथ जोड़िया। हवे। के मने जीवतो छोड़। हवे। तो जीवतो तो छोड़ दूं। हवे। पण मने निसोणी, जणो आपरे जो को सापो बंधा दो सुणगा राखन दियो, ओ मारी निसोणी। हवे। थारे एक सोगो तो होई। हवे। तो राजपूत रे हर एक राजा रे एक तुरंगो रहतो। हवे। बणने माथे बास्ता ने जीवतो छोड़ने कारण दो सोगा राळ दिए माथे। हवे सा। तो बणने देखा देख बण मंगल सिंह के हूँ अड़ो अड़ो मंगल सिंह हूँ। अरे। तो मैं यूं करता करता अफवाह हुणी, हुणतो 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 हुण मंगल सिंह कहूँ कीनो के तीन सोगाळे मंगल सिंह, दो सोगाळे मंगल सिंह रा घोड़ा सरवाया, घोड़ा सारता हरे रे मो। हवे। तो घोड़ा सारता जो को वो मंगल सिंह तीन सोगाळो गयो जो ना घोड़ा है जो को लिए सोर। हवे। सोरी करन घोड़ा लिया, सरवाया गया, नाटा गया उठे दो सोगाळे मंगल सिंह कने। हवे। दो सोगाळे मंगल सिंह ने जान के सा फरियाद, फरियाद के भाई कहूँ होयो? हवे। तो के सापे रे माथे तीन सोगा राळोड़ा। हवे। एन नाम है मंगल सिंह। अरे। एन मने कूट मार घोड़ा ले गया के आपरा। हवे। वे के बोला रो, घोड़ा लेगा तो घोड़ा ही है। हवे, थाने तो लेगा नी। थे तो मोटे पास आया रेडी हुए, सो लेगा घोड़ा। हवे। हवे भाई, वो घोड़ा ले गयो, हमें थोड़ा एक दिन बीता, घणा दिन होया है। हवे। बण मंगल सिंह है जो को आपरे पूरो खटको राख्यो। हवे। अठीने तीन सोगाळे मंगल सिंह रे घरों राणी है जो को पीर पधारिया। हवे। तो राजा महाराजा रे कमे डोली जाती, मनक ऊंसान डोली ले जावता। हवे। तो वा डोली है जो को लेन पीर गया, पीर हूँ पासा आया, जो उण दो सोगाळे मंगल सिंह रे तालाब रे माथे, नगरी में तालाब, तालाब रे माथे दिन रा ढालो ढालियो। हवे। दिन रा ढालो ढालियो, तो मंगल सिंह, दो सोगाळे मंगल सिंह देखियो। हवे। ओ के मोटे, आज तो के उण राजा तीन सोगाळे मंगल सिंह रोणी है। हवे। तो बा रोणी है जो कहूँ एक बा जो को बुने दो सोगाळो मंगल सिंह पर जात री ही। हवे। वाह भाई, दूती ने मेली उण मंगल सिंह। हवे। जो को अड़ी दूती ने मेली जो को नशे वाला फूल है जो को नशारती ले जा रोणी ने हुंगा दी डोली रे मो। हवे। बन्ने हुंगाया बा रोणी असेत होगी, बन्ने कोई ध्यान ही नहीं, कोई बा बीमार जा बीमार टाइप होगी। बेसेत। बेसेत होगी। हवे। बा रोणी बेसेत हुई, जणा जो वो राजा तारे तैयार हियो, घोड़ो लेन गयो, उठे पूछ्यो रे भाई, हेंग बे जो को हाळी बाळदी ऊबा। अरे। एन रोणी ने आगे पाछी फोरे, रोणी रे सेत होई नी। हवे सा। जणा उण मंगल सिंह, दो सोगाळे मंगल सिंह कह्यो के भाई अठे ऊबा क्यों हो? के मारे तो के सा मैं हूँ तीन सोगाळे मंगल सिंह रा आदमी। हवे। ए बोरी रोणी सा या दावड़ियो है भेळी। अरे। मारे रोणी रे कोड़ा कहीं होयो, जो तावड़े होयो, कोड़ा कहीं होयो, जो असेत हो गया के। हवे। तो के लो मारे दरबार में। हवे। जो कोट मारे राज वेद है। हवे। एन दवाई कराओ। अरे। एन हालो। हवे। वाह भाई, बण रोणी ने जो को बेसेत होड़ी उन ले गया दरबार में। हवे। अरे। हमें बण दरबार में ले गया जो तो एक सेठ रे कोई सेठोणी है जो को गी परी। हवे। तो हम बा सेठोणी गी परी, बे सेठ तैयारी करने को भाई हम दागण ने जाओ। हवे। जण टेम में वो राजा गयो मंगल सिंह, उण कह्यो। हवे। के भाई ये जको दागण कूदूं, के क्यों? हवे। के आ गी कीकर के? हवे। जो हूँ वेद जी कनूं है, जको मूं ने जको के जोंस कराऊं, एड़ी कोई बाहर देश में बीमारी चले। हवे। जो कोनी ना उबा घड़ी में बणियोणी घी परी जो न्यू के म्हारे इलाज करावणो, जो परीक्षा करावणी, बीमारी तो नहीं है कठी। हवे। जण टेम रे मां वो है जको पंजी ने बोणियो के तो ले जाओ सा राजा दरबार, आप ले जाओ। अरे। वो दरबार है जो उठाई उठूं दो जणा लेन गयो, उठाई राणी ने जको बणियोणी ने जको ले गया आपरे घरे। हवे। तो आपरे घरे ले जा रावळे में। अरे। तो उण रोणी रा जो जड़ा जड़ा कपड़ा पर हिड़ाया। हवे। बणियोणी रा जो गहणो गोंटो करायो। हवे। करा ने बणियोणी रे पगों हाथों में शरीर में पहरा दियो कपड़ा बीजा। हवे। उठूं है जको चार जणा गया भेळा, उठाई जको दे पासी राजा री डोली में। हवे। तळाब में ले गया। हवे। तळाब में ले जान बोने जो कह्यो भाई आ तो के वेद जी जको दवाई कीनी। हवे। पण है जको आ तो भाई वसी कोनी। हवे। किधर ले जाओ। हवे सा। वे भाई बे तो डोली लेन आपरे जो उण राजा रे 300 आळे मंगल सिंह रे उठे पहुंच गया। अरे। उठे पहुंचिया ने उठे धके गयो कोई हाळी बाळदी जान बात की राजा ने के रोणी साथ उठे हाजा उरा आया। हवे। रोणी तो बस में कोड़ा अचेत हो गया, कईं कईं ठा पड़ियो नहीं। हवे। रोणी साथ गया पर। हवे। और राजा के भाई मैं कहूँ करूँ गया पर तो वो तो आपरे जको जड़ दे रोणी रात भर रिया उठे न आपरे डीडी लोग कीनो हवारो में गोड़ी बीजी करा। हवे। दाग दिया। हवे। तो बोने दाग दियो परो। रे। बोने दाग तीजो टंक कियो। हवे। पसे जको पासा जको बे हरिद्वार गया। अरे। तो राजा तो बात रो पतो हो कोई नी। नी। हवे सा। वा पंजी, बे तो आपरे जको 12 दिन कीना, बोरे लारे सोराई कीनी, बोरे लारे जगन कियो, बहुत बढ़िया। अरे। वा भाई बे मंगल सिंह बैठा, हमें वो जो 200 आगे वालो मंगल सिंह उठे में जको गयो उठे वो बोरे जो खर्च बीजो बीतो, सोराई बीती जण टेम उठे गयो। हवे। उठे गयो जणो उणे जको बैठा कोई वातावरण कीनी, पूछ्यो के मंगल सिंह जी आपरे तो घरों है जको देवलोक हो गया। हवे। म्हारे बैठी है बहन। हवे। म्हारे बहन बैठी है, आप है जको परणीता हो तो के परणा दूं थोने। परणा दूं थोने। हवे सा। तो उण राजा कह्यो के भाई मैं देखो देखो नी, म्हारे तो घरों थोड़ा दिन या गयो ने महीने में जेज करो नी ना, जेज कहूँ करो के रावळे रे में तो आज कोई हूनो थोड़ी हाले रावळो के। हवे। आपने परणा दो। अरे। तो यूं करतो करतो महीनो, 2 महीना, 3 महीना होया है। हवे। तो वो मंगल सिंह 200 आगे रोजीना उठे जावे। हवे। हवे भाई, वो रोजीना उठे जावे ना, एक दिन संभा जुड़ी। हवे। तो जको बोई कह्यो के राजा, वो अपणे जको बना रोणी रावळो हाले कोनी। हवे। आप है जको परणी जाओ, मंगल सिंह री बहन है, परणी जाओ। हवे। तो मंगल सिंह हुंकारो भर लियो तो 300 आगे आळे। अरे। तो के भाई ब्याव कर ले हूँ। परणी जाऊँ तो। वा भाई बाई पंजी हुंकारो भर लियो, वो गयो घरे तो उणने जको बा रोणी ही, उणने बा अचेत होड़ी उणने घरे ही। हवे। बणने जो धर्म बहन बणा दी। हवे। धर्म बहन उणने हैंग बात बता दी। अरे। के बाया थू म्हारे जात री है। अरे। म्हारे बोंद डोरो, थू धर्म री है बहन। हवे। हूँ भाई थने आठ मंगली करूँ, थू कह कईं मती। हवे। थने दायजो देऊँ। हवे। एन हूँ जोन बुलाऊँ। हवे। एन हूँ म्हारे बहन इन पासा परणाऊँ। हवे सा। एन लागे के तू हागे हागे। हवे। तो के ठीक है, हूँ म्हारे को कोनी। हवे। तो बहन विचार कीनो, होयो कहूँ अरे। हवे। धर्म डोरो ही बंधा दियो, उणने अंगे उणने असर करे। हवे। हगाई करन आयो रो। हवे। बहन ने बात पूरी बता दी। अरे। उण तो भाई है जको, वा भाई उण बुलाया, बोने रंग सटा दियो, लगन लिखन दियो परो। हवे। भाई फलाण दिन जको हावो है, थे थोरे जको जोन लेन आजो। अरे। हमें बे मंगल सिंह री छड़ी जोन। हवे। मंगल सिंह री छड़ी जोन गी परी उठे। उण 200 आगे आळे मंगल सिंह री नगरी। हवे। हमें उठे बा गी परी उण बोने जको असी तरह बोने सेवा कीनी बोरी। जी। तो बोरो आठ मंगली रो ब्याव करियो। हवे। तो बोर तो मैं कहूँ बे फेरा तो देणा ही है, हाँ, बोर तो कोई ठावणो। हवे। तो बेर को करा दियो ब्याव, बोर राजा राणी हागी रो। हवे सा, हागी हागी। बेर को करा दियो ब्याव, हमें बोने दायजो बीजो जोरदार दियो, बोने जो जोरदार दायजो दे, दावड़ियो दीनी दायजे। हवे। धन माल हीरा पन्ना हैंग दिया। हवे। हमें ओटो किया रवोने जको दे आपरे नगरी। हवे। तो ओटे गया वधाया, लिया वधान घरे। हवे सा। हमें जको हैंग दासियों बीजी दौड़ी दौड़ी फरे नो हो के अपने के बाईसा लाया, बाईसा लाया। हवे। हमें बाईसा तो बे हागे रा हागे। हवे। हवे भाई, राजा ने कह्यो, ऑर्डर दियो, हमरो इला बीजो करे, ऑर्डर दियो राणी के दासियों ने कहे, जाओ राजा ने मिला तो बुलाओ। हवे। तो राजा आया उठे। हवे। राजा आया, बा राणी ने ओळखे नी। हवे। राजा तो निर्भय हो गया भाई, आपणे तो राणी ने खत्म हो गया, ना आपे तो है जको बीजी परणी जाओ। बेर की बीने लाया। तो राजा ने उण बात रो कोई भाई शोभो भो बीजो कोई हो कोनी। हवे। तो उन्हें दो सोगे वाले मंगल सिंह के, बाया थने राजा ओळखे नी ओळखे, थू कह मती। हवे। एकर जाणे कूं राजा ने, ओमणो आपरो घर आयो ने एकर जाणे नी कूं, यूं करतो करतो राजा ओळखे ही नी। हवे। तो राणी राजा ने बुलाया, तो राणी राजा बैठा, पण राजा नी ओळखे राणी ने के भाई, तो एक दिन जको बणे जको फोटो हो। हवे। राणी रे बे पहला भेळा राजा रे भेळा फोटो खंचायोड़ा। हवे। बे फोटो है बक्स मूं, मंजू मूं बारे काढ़ मोटा मोटा फोटो लगा दिया और राणी इयो हैंग दावदा। हवे। तो बा राणी पूछे के आओ के ए फोटो किणरा है के? हवे, हम दीवार माथे लागोड़ी है। ए दीवार माथे लागोड़ी है। ए फोटो मारे उण राणी रा है। हवे। पहला मारे राणी बिना फोटो है के। हवे सा। तो के थे आ ने राणी नी हो के? हाँ। तो ठीक, ठीक, तो मारे ही फोटो खंचावणा, मारे ने थारा भेळा खंचावणा। हवे। हमें उन्हें जको स्टूडियो वाला ने बुलायो। हवे। दोयां रे फोटो हाथे खंचाया। अरे। हाथे हाथे फोटो खंचा जोड़े टोंग्या उन्हें। हवे, फोटो कढा परा। फोटो कढा जोड़े टोंग्या, बस तस्वीर बणा। हवे। बीजोड़े दिन राजा ने पासा बुलाया के राजा के ए फोटो किणरा है? हवे। हमें राजा देखे के थारे पहल की राणी रा फोटो किया है, ए हमें लाई मारा ने थारा फोटो किया जो लो। हवे। तो वो राजा जोवे दो ही फोटो जो राणी रो हागे उणियारो रो आवे। हाँ, same to same. Same to same, हागे उणी हागे री फोटो है। हवे, हागे तो हागे हवे। जणो राजा विचार कीनो जोयो, उनके एक उणियार हासी थे, आ फोटो, ए ओ फोटो तो फोटो फर्क कोनी, कारण कहूँ। हवे। राणी ने कह्यो कि राणी थने सौ ही गुना माफ है। हवे। ओ फोटो ओ नो हागे। हवे। ए नो फोटो में फर्क नी ने, ओनो कारण कहूँ। हवे। तो कारण तो के थे जको मनकों रा जको रावळा रा घोड़ा सोरो। हवे। थे सोर के सोरी कीनी घोड़ों री। हवे। बण राजा ठोक मन बेरी परणा थाने। हवे सा। मूं हागी रागी हूँ। हवे, बा बीजी बा। हैं? मैं कहूँ के बा, थे जको लाई जकी परणाई, थे पाछे उन्हें जको दाग दियो, भ्रकुटी काढ़ी, हरिद्वार गया, सोराई कीनी, बो तो कोई बीजो ही हो। हवे, बीजी भाई। हैं, बीजी हूँ हागी हूँ। हवे। राजा कह रे, मैं कड़ गई, आ कहूँ कोनी नो, वो जो सोगो है ना, चार, तीन सोगा रलोड़ा। हवे। जो दो सोगा मेल दो, हेठा मन देख देख मती करो। हवे सा। वाह भाई, उन राजा कहो तो कि मारे तो के मंगल सिंह ने बुलाओ। हवे। ना के बुलाओ कोनी, थे उठे जाओ। हवे। वाह भाई, उठे वो मंगल सिंह उठे गयो। हवे। जान मंगल सिंह के हाथा जोड़िए। हवे। हमें थे मारे जको हार यही हो। हवे। एन आज मारे जो मैं तो भाई थारे देखा देख सोगो राळ दियो। हवे, दो वाली जगह तीन। दो जगह तीन। हवे। ओ थारे सोगो क्यों राळोड़ो नो कारण को कोई राजा रे सोगो दो कोनी, थारे दो सोगो क्यों के? हवे। जणो उण मंगल सिंह दो सोगा वाले कह्यो। हवे। के सोगा तो को एक एक सुणगो ही रिया करे। हवे। मारे दो सोगा इयो है कि मैं एक रे जको कोई बास्ता लड़ाई में गया। हवे। बास्ता लड़ाई में गया, जको बास्ता री फौज ने हराई। हवे। बास्ता ने आपने हरायो। हवे। जण टेम में बास्ता जो मारे पगे पड़ गयो आय। हवे। मने जिंदो छोड़। हवे। जणो बादशाह ने के निसोणी। हवे सा। जणो बादशाह आपरी पाग बोंध दो सोगा काढ़ दिया कि एक सुणगो तो आपरे है ही। हवे, एक बीजो। अन मने थे जिंदो छोड़ो जके जीवन दान दियो जके ओ सोगो थारे। हवे, दो सोगा हवे। जणो मारे दो सोगा होया, थोरी बता दो। हवे। जण के मैं थोरे देखा देखी है। हवे, दो वाली जगह तीन। दो थोरे आन मारे तीन तीन कर दिया मैं। हवे। तो के सा मैं उठे आया तो भला पधारिया। हवे। उठे दो सोगा आपरे जो उतार दिया। हवे। एक सोगो राख्यो। अरे। घोड़ा लान पासा दिया। हवे। उठे जको मंगल सिंह जी बे तो दो तो सा आ ही मारवाड़ी हुक्का री बात। आप देख रहे हो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल।